रोजे हम खून खराबा द्वारा पयापन लगाई के सभा बाबू रे हल्का में लेते रे। हाँ करेनी रोजे हम खून खराबा द्वारा पयापन लगाई के सभा सुन बंदे बाबू दावा जिला में हमारा पहली इजाजत न टलेला सुन हमारा अदालत में रे बबुआ कोनो माफी के ना हम न चलेला सुन हमारा अदालत में रे पागला कोनो माफी के ना हम न चलेला हमारा अदालत में रे पागला कान्हा बोले के चलन हथियार के ठोके सलन सब आके द्वार पे चले बाबू कान्हा बोले के चलन हथियार के ठोके सलन सब आके द्वार पे मारो बोली गोरदन पछुरी हलेला सुन हमारा अदालत में रे बबुआ कोनो माफी के ना हम न चलेला सुन हमारा अदालत में रे पगला कोनो माफी के ना हम न चलेला हमारा अदालत में बांधले दाल सुन दोसरा के बाल पर बाबू तना जइबे सुन राइफल पर नमावे काफी बा। बांधले दाल सुन दोसरा के बाल पर बाबू तना जइबे सुन राइफल पर बावली चंदन से शुभ कर जलेला सुन हमारा अदालत में रे बबुआ कोनो माफी के ना